तक। अउ हिना ह ना संगवारी हो, हिना बहुत ज़्यादा मिस करत होही मोला, काबर कि ना जब मैं आहों ना, त ओकर वाकई में ओकर आंसू डबडबा गे रहिसे, काबर कि शादी के बाद पहली बार ओला छोड़ के कहीं बाहर में एक दिन के लिए आहों, है नी। संगवारी हो, राम राम, जय जोहार, स्वागत है आप मन के आज के मोर हमर नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज आप सब ला बैकग्राउंड कुछ नवा नवा लागत होही, काबर कि आज मैं आ हंव नांदगांव संगवारी हो, मोर बहन घर छट्ठी में। पानी गिरत में भींगत आहों संगवारी हो, पैंट कच्चा है अभी तक, ते कारण ना सर्दी, त पानी गिरत हे। ए दे, ए हरे मोर बहन, बड़ी माँ के ओकर बेटी हरे, ते एकर लइका के छट्ठी म हों, एकरे हरे। एकरे लइका के छट्ठी म हों संगवारी हो। अउ बड़ दुर्भाग्य के बात हरे कि हिना ला नी ला पाहों मैं ह। हाँ। हाँ भाई, हिना ला लाही करके मैं कहात रहे हूँ। वो बेचारी के आंसू डबडबा गे रिहिस, मैं आत रहे हों त। दादा, पहली बार मोला छोड़ के गाँव जात हस कि काय? त लाही कहात रहे, पता है? हैं। लाने सा, तनु भी नहीं आई से, तनु भी आई। गड़बड़ हो गया। हाँ। मतलब बड़ हरामी हो जी। नहीं तो तन्नू बर रहे, गज्जू नहीं आइस ना, दमांदे बाबू नहीं आइस। मैं आहूँ तुहार छट्ठी, तुहार घर के छट्ठी देखा तो कहा था। ऐसे कर। ले, कैसे करबे, चित्तू आही, है नी? ए, मोर से ना संगवारी हो, बड़े हे एक कनक के, तभो ले कर सन। हाँ, हाइट कम हे अउ उमर में बड़े हे, तभो ले एला रे वे कर देथों, है नी? चलते हैं हमार मन में, इग्नोर, उसको इग्नोर मार देना संगवारी हो। अउ ए हरे भांची, अब एक झन छोटे के भी छट्ठी हे, आती घुमात अपन दादी संग, ओला देखे हो। बेचारी ला छट्ठी हे करे, लेकिन वो ओकर पता नहीं है। ओला खुद पता नहीं है संगवारी हो, ओकर बर्थडे मनाहन मोर शादी चौथिया गे रहेन ते दिन बर्थडे रिहिस ना ओकर, मतलब 18, 19 अप्रैल के ओकर बर्थडे रिहिस, है ना? 20 रे, 20 के। 20 के? हाँ। अच्छा, 19 के तन्नू के बरात आय रिहिसे अउ 20 अप्रैल के ओकर बर्थडे रिहिसे। घर में बर्थडे मना रहे ओकर संगवारी हो, आय रिहिस त, माने शादी में आय रिहिस त। अउ अभी मैं हा ओकरे छट्ठी में हों। अउ सही में सर्दी धर ली लगत, एकदम खांसत हों। लेकिन मैं तो, यानी तोरा मौसा लाई करके है, नहीं, फिर तोला नहीं करे। ऐसे का? अच्छा लगता है। हाँ, त। जल्दी तैयार होना रहते, कैसे वहाँ छट्ठी होती ही तैयार नहीं हो। अउ शादी टाइम देखे, मैं खुदे जे दिन काम रहथे ना, ते दिन तैयार हो टाइम नहीं मिले। मैं हा रिसेप्शन के दिन देखे, मैं 9:30 बजे तैयार हों। रिसेप्शन के दिन न संगवारी हो हमर शादी में, मैं हा 9:30 बजे तक ना चड्डा अउ टी शर्ट में रहे हों। सब सगा मन मोला इसने गिफ्ट धरा धरा के। ऐसे का? अउ तोर माथा में कोन अभी हे लगा दे गुलाल, ओल मिटाए नहीं होते। अभी तैयार हो ना, तभी कर, अभी नहीं है करी। हाँ। मैं तो नवा वाला घर ला तुम्हरे होही कहात रहे हों। कहाँ जी नाश्ता है जी? ऐसे का? ले जा मिल होती आराम से, इतनी टेंशन मत लेते हैं। हाँ, हाँ। हिना काकर नाम है वो? ऐसे का हिना नाम है ओकरो? ठीक, ठीक। संगवारी हो, अब ये है ना, हमारा रामायण ला पूछे रही, सब नहीं लगा है यहाँ। यही है, ये दे है। दगाबाज हो गया है। नहीं लगा है, दूसरा के रामायण ला लगा है, मोला गाना गावे कहाथे। मोहनी गाँव जा। तो भांची बर गा देबे, का होही भाई? लेन गा देबो, गा देबो। गा देबो, कैसे भांची? है नी? तोर प्लानिंग वही रहिस रे, हाँ। पापा भी कहा रहिस रे। हाँ। तो बड़े पापा। हाँ। हाँ, करना। कैसे हो गए? हाँ। हाँ, ले, आगे हो, तीन से हो। नहीं, कहाँ गए? दांत ला निपोरना। बाप रे। एक फोटो खींच ले बेटा, मोर सारे। हाँ, चल ना, चल ना, जा रहा था, खींचा था। संगवारी हो, ओती काम चलत हे छट्ठी वाला के, अउ मैं ह अस्कट लागत रहिस ना, ते आती बारी साइड घूमे ला आगे हों। आप सब ला ना बहुत अच्छा ही नज़ारा दिखात हों एकदम, जो कि है ना, ये नज़ारा सिर्फ और सिर्फ गांव में देखे ल मिलथे संगवारी हो। देखो, आप सब ला दिखात हों, देखो कितना खूबसूरत व्यू है, है नहीं? अउ कुछ नहीं है संगवारी, नॉर्मल पेड़ है, नॉर्मल बाड़ी है हमर मरार है, हमर जीजा मन के, है नहीं? अउ देखो कितना अच्छा नज़ारा है, कितना प्यारा व्यू है। एती भी देखो, हरा हरा, हरा भरा एकदम, है नहीं? तो ये सब चीज, ये अइसने ना संगवारी हो, सिर्फ और सिर्फ गांव में देखे ल मिलथे संगवारी हो। देखो, है नहीं? काबर शहर में तो आजकल पेड़ ज़्यादा उतना दिखे नहीं, हरियाली भी नहीं दिखे। तो जितना गांव साइड सुकून मिलथे ना, उतना शहर साइड नहीं मिले, है नहीं? शहर, मतलब मोर कहे के मतलब ऐसे है कि शहर में थोड़ा से ये सब चीज़ के कमी हो जाथे संगवारी हो, है नहीं? अउ शहर वाला मन ला अलग लगथे भाई, शहर वाला मन ला, कई झन ला शहर वाला मन ला शहर ही पसंद रथे, अउ कई झन गाँव वाला मन ला गाँव पसंद रथे संगवारी हो। हमन ला गाँव वाला मन ला गाँव पसंद रथे। देखो कितना प्यारा व्यू है, है नहीं? ये साइड दिखात हूँ आप सब ला, देखो ये दे, अउ ये साइड नारियल पेड़ है, नारियल पेड़ है, घर, मतलब इतना अच्छा, इतना प्यारा व्यू आत है ये साइड पूरा कि मस्त लगत है। अउ ये जीजा मन के बारी हरे सीधा, अउ मैं हा असकट लगत रही संगवारी हो। अउ अभी है ना रामायण लगे है, सेंदर के लगे कहाथे, वो देवेश भाई मन के हरे, मतलब उहू नहीं जानत है मैं यहाँ हो कहिके, महू नहीं जानत रहे हो कि ओकरे रामायण लगे कहिके। अभी मोला पता चलिस हे यहाँ से कि देवेश भाई मन के रामायण लगे है करके। तो मैं है ना संगवारी हो, देवेश भाई का रिएक्शन रही अउ मिलबो त का होही, तेला आप सब ला दिखाहूँ। तो आप सब वीडियो में बने रहो संगवारी हो लास्ट तक। अउ हीना है ना संगवारी हो, हीना बहुत ज़्यादा मिस करत होही मोला, काबर कि ना जब मैं आहों ना, त ओकर वाकई में ओकर आंसू डबडबा गे रहिसे, काबर कि शादी के बाद पहली बार ओला छोड़ के कहीं बाहर में एक दिन के लिए आहों, है नी? तो बेचारी हा थोड़ा से मायूस हो गे रहिस, उदास टाइप हो गे रहिसे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, वीडियो में आप सब बने रहो, है नी? अभी मैं जात हूँ घर साइड। माँ तुमन धराड़ रहे, धराड़ रहे। मैं वहाँ साइड गे रहे। गगन वहाँ दे बाहरी साइड घूमे ल गे रिहिस, आवत हे। आगे वो आगे। गाड़ी एती खड़ा मत, एमे की जाम होती, तो लगी। मोला सबो छीन करे, सूर्यकांत के 2400 छीन करे हो तो। पैसा धर रहे हो तेला। हाथी देख चलते। संगवारी हो, आज हमर देवेश भाई ह धूम मचाही। तो आज पहली ना मैं वीडियो बना रहे हों गा, देवेश भाई बनावत हे, आज मिलहूँ त मस्त मस्त भजन सुनाही हो ऐसे कहिके। अब चालू होने वाला है। अब पोस्टर कहाँ है तुम्हार? नीला हो, लातेस नहीं, मस्त लगातेस, अच्छा लगथे। स्टेज थोड़ा छोटे हो गया ना भैया। ठीक ठीक, बढ़िया है। चल फटफट चालू करो फिर। संगवारी हो, वीडियो में बने रहू ना, मस्त मस्त भजन सुनाही अभी। हाँ। भोलेनाथ की अभाव के पत्नी भवानी, एकरे सेती माता के नाम ओकर नाना अउ नानी मन ला, ओकर नाना नानी मन ला। तुमन एक साइड रहो ना, एक साइड में जेंट्स जाओ, एक साइड लेडीज जाओ, मतलब महिला अउ पुरुष एक तरफ ना, है ना? तो ओकर नानी नाना ला बुलाओ भैया। नानी के नानी नाना झुलना झुलाए जी, नानी के नानी नाना झुलना झुलाए जी, पहले ना झुलाई मोटो झुलना झुलाए जी, पलना झुलाई मोटो झुलना झुलाए जी। आओ भैया, आओ भैया। काहे ओकर नानी नाना मन तो दिखाई देगा? अउ महासमुंद वाला मन। हाँ, त ओकर नानी बुलाओ। अउ जतेक झन ओकर नानी आहे, दोनों लइका के नानी मन हो। हाँ, सब जतेक झन नानी नाना हे। त ओकर नानी नाना मन का कहत भैया? डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा, ले चला खेला ला वो, जब मई मेला। डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा, ले चला खेला ला वो, जब मई मेला। लइका ला मन रो चले हो, लइका ला मन रो चले हो। जय हो। ओए, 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 ओए। जय हो। कन्हैया, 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 अरे छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया, अरे छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। संगवारी हो, पसीना पसीना हो गए मैं, हाँ, गाना गात रहे हो, देखे हो आप सब। अउ मेरी मोर बहिनी। ममा, तहूँ नहीं नाचस ना। अरे यार, बुलाओ गा, नाना मन की तब तो आना चाहिए गा। हाँ, पसीना पसीना हो गया है संगवारी लोग। और ये लइका घलो बने लागिस। ते कहाँ चल दे रहे मामा? मामा गो।